chapter 12 भगवद्गीते दुकुनो आम्ही आजची विषयानं कन्क्लूजन दिवया. सो भगवद्गीतेंतू सकाळपाशी मुख्य अध्याय खंयची म्हळ्यारी 12th अध्याय. ऍक्च्युअली सकाळपाशी मुख्य 9th दोकून सूर जाता. भगवद्गीता आम्ही तशील म्हणके फर्स्ट दोकून 6th चॅप्टर कर्मयोग मागिरी भक्ती योग 7th to 12th मागीर 13 to 18th ज्ञानयोग. तो हे 12th चॅप्टर कशी सूर जात म्हळ्यारी अंतू 11th विश्वरूप अंतू तो विश्वरूप अंतू देव तगेल संपूर्ण विश्वरूप दाखयता आणि विश्वरूप दाखयतना अर्जुनाक एक नमने भंयशी जातात. आम्ही इंडियान पळयला री जावं हंग खंयचे हिंदू टेंपल चुमकला री अमेरिकान ते हंग पुरे देवालय हे असता मूर्ती आसा आणि कोणा पूज करचे कशी पूज करचे हे पुरे भारी एक नमने कन्फ्युजन. तस जावन हे क्वेश्चन मस्त जन असता शिवा पूज करची की गणपती पूज पुरे एकची पुरे विश्वरूपांत येता अशी तशी म्हणून. सो तस जावन हे चॅप्टरांत कृष्ण पूरे क्लियर करता की ते पूरे कोणाके पूज करचे नाही मात्र मक मात्र पूज करका मेगल 2-handed फॉर्म मक मात्र पूज करका हे पूज केल्यार मात्र परम गती मेळटा म्हणून. आता अर्जुनाला प्रश्न कसा नाही की हे चॅप्टर कसे स्टार्ट जाता एवं सतत युक्तो ये भक्तस्त्वं पर्युपासते ये चापि अक्षरम अव्यक्तम तेषाम के योग वित्तमः. सो कंच्या मी पूज करचे कोणा पूज करचे सुरेख मणिपालांतू चॅन्टिंग करून एक पटी आम्ही ट्रेनारी वृंदावन वचचे आशिल्ले. वृंदावन वता आसतना एक चारी कोण की वर्कर्स आशिल्ले केरला काम करतले राजस्थानाचे. सो तांणी ट्रेनर बसले आमगे लोटूची आम्ही वृंदावन ते 3 दीस तेदना ट्रेन 3 दीस चमकले वतना ते पावता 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 पुरे कृष्णलील सांगता आशिल्ले. कृष्णलील सांगता आसतना एंडा म्हळालो भगवान अमर है मागीर पुरे सांगता आशिल्लो आनी लास्ट कसं म्हळ्यार निराकार है म्हणून म्हणालो. ते म्हणटन म्हाका एक नमने शॉक जाले. 3 दीस आमी कृष्ण लील वाजून लास्टाक कृष्ण निराकार म्हळ्यार मात अर्थ कसो कृष्ण निराकार है म्हणून म्हणालो. म्हळ्यार निराकार खंय दुखून आयली हे भारी डेंजरस. हे निराकार म्हणचे पळय हे भारी डेंजरस. तस जावन देवाक एक रूप म्हळाल एक दाखोवच खातीर आता देवाक निराकार ब्रह्म हे कसं आयले हे कोणाक हे निराकार ब्रह्म कोणाक देवा प्रीती देवाल वयर प्रीती येना की प्रीती प्रेम भाव देवाल वयर येना की तांक ते निराकार भाव म्हळ्यार कसनेपणी पूज करायची खंयचे रीती तुम्ही वेदाचे अनुसरण करायची म्हणून. आता बुद्धान येवचे पुढे हांगा कसं जाता आशिल्लें भारत भुमींतू कलियुगांतू आम्ही प्राणी मारचा नज्ज म्हणून म्हळ्यार ते पुढे अश्वमेध यज्ञ गोमेध यज्ञ आमी पळयता रामायणांत महाभारतांत पुरे अश्वमेध यज्ञ गोमेध यज्ञ तो अश्वमेध यज्ञांतू अश्व एक घोड्याक मारचे आशिल्ले यज्ञ जाता आनी ताजी मांस खावचे आशिल्ले ते राक्षस आनी क्षत्रियान पुरे ते मात्र 49 विंगड नमने यज्ञ फायर अग्नी नमने अग्नी असता त्यातनं त्या मांस पुरे शुद्ध जावन आणि ते प्राणी कसं मरत पळय ते स्वर्ग लोक वता ते ब्राह्मण कोण ते पूज करता की ताका दिसता ते जे
मेल्लल प्राणी ते स्वर्ग लोक होता एके मनुष्य जन्म येता तशी त्या यज्ञ प्रभाव आशिल्ले आता कलियुगांतू ते भारी कलियुगांतू ब्राह्मणाक यज्ञ परफेक्ट कोरका म्हण जाल्यार तागेल मंत्रान उज्जेवक अग्नी येवक त्या कलियुगान शक्ती ना तशें जावन कलियुगांतू हें बॅन केलां कसं न्हय प्राणीक यज्ञांतू गोमेध मेध करचे म्हळ्यार टू किल हें बॅन केलां कलियुगांत मात्र कसं जालें हांकां नॉन वेज खावक सो नॉन वेज खावक जाल्यार यज्ञ केल्यार पाप येना म्हळ्यार मनशाक गमत कोरका पाप येनाका तसलो वता तशें जावन कशें जालें पुराय कडेन जनान यज्ञ करचे प्राणी मारचे यज्ञ करचे प्राणी मारचे आनी तशें जावन पुराय कडेन मास जावन जन पुरे प्राणीक मारचे आशिल्ले अशें जावन कशें जालें म्हळ्यार बुद्धाक कृष्णाक हें पळयतना एक नमने करुण येयलें बुद्ध अवतार कसो करुणा हे नमने प्राणी मारता न्हू आनी तेवूय वेदाल नांवार मारता वेद म्हणून मारताचे तशें जावन बुद्धान येवन कसं सांगलें अहिंसा परमो धर्मो तुम्ही वेदाक मिसयूज करता आसाची आई रिजेक्ट द वेदा I reject the Veda म्हणून तो बुद्धान वेद रिजेक्ट केला तेन्ना what Buddha taught म्हाका फर्स्ट अट्रॅक्ट जालें ल्हान आसतना कसं म्हळ्यार बुद्ध देवाल अवतारू आनी ताणी वेद रिजेक्ट केल्ले म्हणून हें म्हणटना म्हाका भारी कन्फ्यूज जालें हें कशें बाय कशें एक देवान केलें म्हणून इतलें म्हळ्यार जन पुरे एथिस्ट एक नमने राक्षसी प्रवृत्ती तांकां देव धर्म कसं नाही कळना देवा प्रीती करा म्हळ्यार कसं प्रीती करचें कसं नाही कळना तांकां तशींच जिसस एक डिसायपलान जिससान निमगुचेस तें व्हडली होर्डिंग आसता हांव वर्जिनिया ड्रायव्ह करतना एक फावटी व्हडली होर्डिंग आशिल्ली कसं न्हय आय वॉन्ट टू नो गॉड इन कंप्लीट म्हाका देवा संपूर्ण जावन अर्थ कोण घेवका तेन्ना जिससान सांगता हे जन्मा जायना केलं तो तशी प्रत्येक कोण देवाले अवतार जो सत्यावेश अवतार कोण आयले तांकां देवाक एक लिमिटेड रितीर मात्र दिव येता जनाक संपूर्ण दिवचे जायना त्यामुळे तांगेले जनाक अर्थ कोण घेवची कॅपॅसिटी जावका आनी त्या अवतारान ते दिवची कॅपॅसिटी जावका तशें विंगड आता कसं जालें म्हळ्यार सगळे भारतांत बौद्ध धर्म आयले तो बौद्ध धर्म कसो न्हय हे नास्तीक बौद्ध नास्तीक तशें जावन ते 6 सिस्टम्स ऑफ फिलॉसॉफी पुरे बरयतना न्याय वैशेषिक योग मीमांस सांख्य कर्म मीमांस हें पुरे बरयतना बौद्ध धर्म कट्ट करून बौद्ध धर्माक डिफीट करून बरयलें मात्र बौद्ध धर्म हाडलेलो कोणें देवानच तशें जावन ते तितलें पावरफुल एथिस्ट फिलॉसॉफी आता बौद्ध धर्म भारतात धोकून काडका न्हय इथं म्हळ्यार तें टेम्पररीली हाडलेलें ह्या नमने मास खाता सानो म्हणून आतां पळय पुरे वर्ल्डान तूं पुरे कडेन पुरे गव्हर्मेंट लोन हें तें घेता आसाची कसं हे कोरोना व्हायरस म्हणून हें कसं प्रतिपत्ती सदा जावचे विशय न्हय न्हय 100 वर्सां एक फावटी जावचे तशें जावन पुरे जन आतां इकॉनॉमिक रिसेट हें तें पुरे मात्र यू कॅनॉट सस्टेन अशी कंटिन्युअस करूं जायना तशें जातना ते तरी वापस आमगेलो वैदिक धर्म हाडका जाल्यार जनाल भावन तशी आसा कसन भावना जनाक देवाल रूप देवाले लील हें पुरो अर्थ कोण घेवची शक्ती ना मास मॅडनेस तांकां कसं सांगचें आतां मी एक वायट इन्सिडेंट जाल्यार पळय रिसंटली हांग पालघरांत महाराष्ट्रांत 2 साधूक मारले म्हणून बड्ड्यान आनी मारून व्हडले विशय जाले ते मात्र जावची गजाल न्हय ते जाल्ले आता तसल जनाक तुम्ही साधूक मारतना तसल्यांक तुम्ही रब्बो न्हू देवाल हे वेशनी करू नका हें पाप हें तें जन पिश्शेले जनाक तूं ते जावन भगवद्गीतेन कृष्णान सांगचे 9th चॅप्टरान सुरू करतना देवान सांगता
प्रवक्ष्यामि अनुसूयवे कोणाके ज्ञान विज्ञान सहितम कोणाक अनुसूयवे कोणाक देवाल वैरी आणि जनाल वैरी असूय ना की तांक मात्र भगवद्गीते भागवतांतूय कसं ना भागवतांतूय कसं नसा भागवतांतूय सांगता कसं म्हणारी परम निर्मत्सराणाम सता मत्सर नत्ती लाग काही मत्सर अशी लाग जाय ना मत्सर अशी लाग देवाल रूप पळयल्यार जायना देवा कशी पूज करता देवा मक्क पूज कर का ते ग्रोस म्हणणे सूक्ष्म रूपार असतं आणि कसं म्हणारे मत्सर कसं लाग म्हणारे प्रवक्ष्यामी अनुसूयवे हे देवानं पर्टिक्युलर जाऊन सांगच्यास कसं लाग या बॅकग्राऊंड दितस कंप्लीट करच्या 12th चॅप्टर कसं लाग हंगत आयले काम क्रोध लोभ मोह मद मत्सर अंतू हा पुढल्या क्लास एक्सप्लेन केलेलं सर काम क्रोध या भगवद्गीते 2nd चॅप्टर ಅಂತ ಇತ್ತ क्रोध अंतू काम अस लोभ अंतू काम क्रोध अस मोह अंतू काम क्रोध लोभ तशी मद अंतू पुरे अस मागीर मत्सर अंतू पुरे अस तो ते षडवैरी कसं असतं पळा ते नेक्स्ट अंतू फुडले अस नेक्स्ट अंतू फुडले अस नेक्स्ट अंतू फुडले अस तशींची कृष्णानं भगवद्गीतेन सांगताना कसं ना काम क्रोध लोभ या तिन्ही लस्ट एंगर ग्रीड आर 3 gateways to hell so काम क्रोध लोभ कसं लाग काम अशी लाग ते मद असता तशी त्या तिन्ही वरल तिन्ही इन्क्लुडेड सो कसं जात म्हणारी इन जनरल आम्ही ये युग चढल तशींची मत्सर ह्या पुरे चढता होता तो मत्सर चढल तशींची तो वेद तक फॉलो करचे देवाक मत्सर असल्यारी देवाक शरण घेवचे हे पुरे जायना तस जावन देलारी देवाक जनाक कशी पण एक वैदिक धर्म हाडकानो तस जावन शंकराचार्य पटेल शंकराचार्यान कसं सांगले तू देव त्या बारीक कशी अयो आय एम गॉड तस जावन शंकराचार्याने अद्वैत म्हणाले बद अर्थ कसा नाही अद्वैत म्हणारी देवाक सोड विंगड कोणे तक अद्वितीय अद्वैत त्याला आम्ही कसं केलं अद्वैत तूच तो म्हणून तूंची तत्वम असी त्या मिसयूज केले तत् त्वम असी तत् मला कसं दॅट म्हणाली ब्रह्मन तू आहे ब्रह्मन वय बट यू आर नॉट भगवान त्याला रे आणि कसं सांगलं तुक थोडे तेच जाऊन की आम्ही पळयत आजी के एक पटे आम्ही हास्य उल्लोच असं की केरळांत कम्युनिस्ट पुरे शंकराचार्य यू आर गॉड कम्युनिस्ट तशी न्हू पुरे एकच कोणे येना कम्युनिस्ट देऊ ना यू आर गॉड तू देव ते कम्युनिस्ट ते फिलॉसॉफी काढला त्यांनी कसं करचं पळयला रे त्या जनान कोणाक देवाल वयर ते देवाक पळयल्यार जायना की तांक देव जाऊ का दे वॉन्ट टू बिकम गॉड दे वॉन्ट टू बिकम आता पुरे जण तशीच घरकडे बंबून बायलांमध्ये डॉमिनेशनाचे ऑफिसाक ताक मॅनेजर डॉमिनेट करका पूर एव्हरीबडी वॉन्ट्स टू बिकम गॉड हे एनवियसनेस सो भगवद्गीतेन तू अनुसूयवे आता मी काम क्रोध लोभ मोह मद मत्सर त्या लास्ट तंतु पुरे अस तुक मत्सरस म्हणा तुगेला पुरे वाईट असते त्याला मत्सर सोडणं सुरुवेक देवा शरण घेवचे फर्स्ट स्टेप परम निधन त्या लास्ट स्टेप नाही लास्ट स्टेप आम्हाला काम शुद्ध जावचे तो तस जाऊन 9th चॅप्टर तो सुरू करताना सांगता तुगल असूय नातील निमित्त अर्जुना तुक हे सांगतस हांव आय एम द लाईट ऑफ द सन आता ಕೆಲವು ಪುರೆ ಪಳೆತನ ದತ್ತ ಕೆಲವು ಪುರೆ ಜನ ಮರ್ತನ ಕೆಲವು ಪುರೆ ಜನಕ वाईट जातना ಕೆಲವು ಪುರೆ असल अवस्थे जातना आमक दिसता हे देवान कसं कर देवाक एक हेल्प करूनच जो देवान अशी करूनच जो आमक एक नमने फीलिंग येत देवाल वेरी प्रेम भावन पुरवता जला अर्जुनान कसं नाही तगल पुत्ताक तगले दूर मारता अर्जुन कृष्ण अभिमन्यू आणि कौरव कृष्ण तही असं अर्जुनाला पुत्ता का आम्ही असला कसं सांगच्या या देवान असूनही मेगल पुत्ता राखनी असल देव कसं लाग आमक तशी आम्ही तशी एक एक नमने आलोचन करूयात
मात्र कोण देवाल भक्त जावन आसा तांकां तसल भावन येना तांकां कसं जाता हय कसं की देवाल एक कॅल्क्युलेशन आसा देवाल कसं की तशें जावन तशी एडजस्ट जाता मायंड तें भक्ती तशें ते 12th चॅप्टरान तूं ताण निमगिताना कसं पूज करता आमी तो शंकराचार्यान त्या फिलॉसॉफी घेवन आयला यू आर गॉड यू गॉड इज इम्पर्सनल ब्रह्मन मागीर कशें जाता मध्वाचार्य देवान पटोवचें कोणाक रामानुजाचार्य सो रामानुजाचार्यान विशिष्टाद्वैत म्हळ्यार हें पुरेय ब्रह्मन जाल्यार निराकार जाल्यार ब्रह्मन जाल्यार तूं आत्म थंय गेल्यार तूं यू आर एन इंडिविज्युअल तो एक इंडिविज्युअल भावन हाडटा विशिष्टाद्वैत जाल्यार मध्वाचार्यान कसं सांगता द्वैत द्वैत यू एंड गॉड आर टू डिफरंट इंडिविज्युअल्स द्वैत द्वैत आनी आमगेर फिलॉसॉफी कसं ना मागीर चैतन्य महाप्रभून आनीक डिफायन करून कसं हाडलें द्वैताद्वैत अचिंत्य भेद भेद so you and Krishna are non-different but yet you are different अचिंत्य म्हणा हे एक आलोचन करू जाय आता एक ते एग्जांपल कसं म्हणणार एक आन आणि पूत आता पूत सानूच आता पळोवचें गेल्यार पूत सानूची तागेला कसं नाही शक्ती ना कसं ना जाल्यार ताका केदन आवश्यकता आसा की अन्नाल पूरे पावर तगलोट आनी कशें केल्यार ते पुत्तात ताका अन्नाला म्हणके शक्तिशाली जावचे चान्स ना ते प्रेम भावन आसा ते प्रेम भावन कसं नसतं संबंध कसं नसतं ते संबंध मुख्य जावन चैतन्य महाप्रभून सांगितलें भगवद्गीता अर्थ कोण घेवंक जाल्यार संबंध अभिधेय प्रयोजन प्रत्येक अर्थ कोण घेता संबंध अभिधेय प्रयोजन तस जावन 12th चॅप्टरान ते संबंध परिपक्व जाता ते आम्ही शरीर नाही आम्ही आत्मा आत्मा एक रूप असवाय आता मी हांग मस्त जन मस्त डिवोटीज आसाची सो मस्त एक मेगल क्वेश्चन कितले जण सांगता आमगेल आत्मा रूप आस म्हणून हात उकळाची एक चॅट करूया ते एक तुम्ही यू कॅन लिफ्ट युअर हँड आमगेल आत्मा रूप आस म्हणून कितले जण सांगताची ओके एक हात आयले बाकी पुरे और यू कैन इवन चॅट तुम्ही चॅट जाल्यार करूया आमगेल आत्मा रूप आस की ना that is my question okay दोघ जण म्हणतात okay maybe some light if you consider light as rupa okay like a small bindu okay yeah very important bhakti yoga to kon yoga jalari yes prabhu okay let me ask this question कोण दिसत की आमगेल आत्मा रूप ना म्हणून कोण सांगता रूप आस की ना रूप ना ओके आणि कोण आसा की ना आमगेल आत्मा रूप ना ओके कोण आणि कितले जण सांगता रूप आस की ना रूप ना ओके ऑल राइट ओके ओके आता आन्सर कसं नाही आत्मा रूप नसला रे आम्ही वैकुंठा वचून करची कसं नाही नुसतं बसची अंगड घालून खाली एक लाईट जाऊन बसचे आम्ही ये मुख्य पॉइंट की आत्मा का एक आध्यात्मिक रूप असं म्हणाल
आध्यात्मिक रूप असं आमक संबंध असची कसाल्याक कशी आता अण्णाक पुत्ताक बामण बायलेक कशी संबंध असते रूप निमित्त म्हळ्यार हांव एक दादलो सो दिसता तर बायल मनीस आसा आमगेल संबंध कशी रूप आत आमक रूप आस देवान आमक रूप दिला देवान आमकां भौतीक जगत्यांत रूप दिला आध्यात्मिक जगत्यांत रूप ना म्हळ्यार अर्थ कसो न्ही तस जावन भगवद्गीते आमी स्टार्टिंग इंट्रोडक्शन ಅಂತ पळयला री भगवद्गीतेंतू प्रभुपादान सांगचे की भक्ती योग आमगेल भगवद्गीतेचे मुख्य कार्य कसं म्हळ्यार आमगेले स्वरूप आमगेले स्वरूप आमगेले स्वरूप आता तुमका एक आन्सर एग्जांपल दिता एक पटी कोण तें रामानुजाचार्य सो रामानुजाचार्यान एक पटी प्रसाद खात असता प्रसाद खात असतना ते थोडे प्रसाद तांतुल्यान काणू तागेले कोण डिसायपल आसा तागेले शिष्य आसा त्या शिष्यान कसं केला ते प्रसाद घेवन ताणें न्हंयत उडयले न्हंयत मस्त झळके आशिल्ले त्या झळक्यान पुराय खाल्ले खाल्ले कुडले तांकां मोक्ष मेळ्ळे आनी कशें जालें ते झळके वैकुंठ रूप नारायण मणकेची वैकुंठ रूप घेवन वयर चमकले त्या पळयतना तांकां आश्चर्य जालें तेन्ना रामानुजाचार्यान सांगलें की तांणी प्रसाद खाताना एक नमने ताजे वयर संपूर्ण जावन म्हळ्यार हेंची मगेल जीवन म्हळ्यार तशें एक नमने प्रितीन घाली गे मात्र तांकां कशें जालें तांगेले नारायण रूप पुरे जनाक वैकुंठांत पुरे जनाक 4 हाता रूप असके आता मी कहाणी पळयला रे सनक सनातन सनंतन सनत कुमार सो तांणी 4 जणे चतुर्कुमारान वैकुंठ वतना भायर कोण आशिल्ले जय आनी विजय त्या कहाणी पुरे जनाक वता आमी वेंकटरमण देवस्थाना वतना वेंकटेश्वर रमण भितर कोण आसा जय आनी विजय भायर तांकां रूप आसूं रूप आसा आता वैकुंठाचे एंट्रन्सान तू गार्ड तांकां रूप नासला री खाली लाईट म्हूण आसला री ताचो अर्थ कसो ना जय आनी विजय तशींची लक्ष्मी देवी तशींची रुक्मिणी देवी आता आमी कोण देवाले भक्त आसा की वैकुंठांत तांकां पुरे जना चंचंद रूप आसा नातल्यार वैकुंठ वचून करची कसं नाही आता ते देवा लील जाता आता आमी वेंकटरमण देवस्थानांत राती पलाकी सेवा करतात हांवें आलोचन करचें हें पुरे कशें बा हें पुरे म्हळ्यार आलोचन की खंय दुखून आयली हें पुरे परंपरा खंय दुखून आयली म्हळ्यार म्हाका मागीर कळ्ळें की बृहद भागवत अमृत वाजितना वैकुंठांत सदांची देवाक तशींच वैकुंठारी हाजी पलकीर व्हरताची कोण व्हरताची तागेले भक्त आनी तांकां तशींच सुंदर रूप आसा आमगेल कसो रूप आसा हें टेम्पररी थंय कसो रूप आसा ते स्पिरिच्युअल आता कृष्ण लीले उलयतना कसं सांगताची कृष्ण कसं लील करते की गोलोकांत तेंची लीली हंग करता असं म्हणून खंयचे लीली तुम्ही ऐकला की कृष्ण रूप ना तांकां रूप ना खाली एक लाईट बल्ब जावन बसले म्हणून कोणें आयकला की ना कृष्णा लील आयकतना कसं ना कृष्णाक एक चंद रूप आसा तागेले भक्तांक एक चंद रूप आसा तांगेले पगडी आसा तांगेले धोती आसा सो ताका तेस जावन भगवद्गीतेंत प्रभुपादान सांगचे कसं म्हळ्यार आत्म साक्षात्कार म्हळ्यार तुका आनी देवाक एक संबंध आसा म्हळ्यार तुगेलो आत्मा ऑलरेडी एक रूप आसा ऑलरेडी एक रूप आसा आता त्या रूप कशें म्हळ्यार तुगेलो आनी देवाल कसो संबंध आसा पळय तुगेलो आनी देवाल कसो संबंध आसा पळय ते संबंध ऑलरेडी ते रूप आसता ते संबंध आसा ते संबंध वापस साक्षात्कार करचे आता आमी पळयता भीष्माक भागवतांत ताणें देवाल वयर प्राण सोडचे वेळार स्मरण करतना पार्थ सारथी ते वैकुंठ वतना तागेले कसं आराध्य भगवान पार्थ सारथी तशींच आमी पळयता की ध्रुवान वैकुंठ वतना तेंची शरीरार वता
ताका एक नमने वैकुंठ शरीर जावन त्यांच्या शरीरावर होतं. तशी तुकाराम त्यांच्या आध्यात्मिक शरीरावर होतं. तशी ते वैकुंठ गेला रे, खाली कसं नाही, लाईट नाही, देव असते आणि देवाला भक्त असायचे, ते देवाला लीड जात असा. तशी जाऊन आत्मा रूप ना म्हणून कसं सांगचे? समथिंग लेस. हाऊ कॅन यू से समथिंग लेस? आमक देवाला कसं नसं की त्यामुळे आमगेला असं अचिंत्य भेद कसं देवाला असं की ते आमगेला की असं मात्र ते सन क्वांटिटी असं देवा रूप असं आमक रूप असं देवाला उलट शक्ती आमगेला उलट शक्ती देवाला कस कसं शक्ती की त्यामुळे पूर आमगेला असं जलारी आम्ही देव नाही जलारी आमगेला नाही देवाला मध्ये कसं नसतं ते संबंध असं ते संबंध प्रीतीय संबंध प्रीती संबंध असं देवाला आणि आमगेला तस जाऊन हे रूप तस जाऊन आम्ही देवाक रूपान कसला देवाला रूप दोन कसला म्हणारी हे आर्टिफिशियल नाही प्रभुपादान सांगचे हे आर्टिफिशियल नाही आणि कोणते आमगेल्या मध्वाचार्यानं रामानुजाचार्य प्रभुपादान सांगचे आम्ही कसं पत्तर दवरलेलं नाही आमक देवाल त्या आध्यात्मिक रूप आमगेल पळत तितली शक्ती ना आमगेला की हे शरीरांतू हे दोळ्यांतू त्या शक्ती ना तस जावन हे अध्यात्म आध्यात्मिक शरीर देवाला ते कशी आम्ही अर्थ कोण घेवे तर देवाला नाव घेऊन देवाला सेव करून तस जावन हे रूपच पळय हे साक्षात्कार जाता तस जावन आमगेला आत्माचे कसं रूपच पळय त्या साक्षात्कार जाता तस जावन आमगेल फिलॉसॉफी आम्ही पळयला फर्स्ट शंकराचार्यानं कसले रूप ना मागीर रामानुजाचार्यानं ते इम्पर्सनल कसं म्हणतात जी विशिष्टाद्वैत फिलॉसॉफी म्हणाली तू एक ग्रीन पॅरेट सिट्स ऑन ए ग्रीन ट्री इट इज स्टिल ए पॅरेट म्हणाली ब्रह्मन कसं नसला रे तू पुरे ग्रीन दिसच्या पुरा एक रुख आणतो मात्र ते कितले पॅरेट्स असता पळय दूर देखून पळयता पुरे ग्रीन दिसता लागी गेला रे मस्त पॅरेट्स दिसतात इंडिव्हिज्युअल तो तू वैकुंठ गेला रे ब्रह्मनाशा पुरा मात्र यू आर एन इंडिव्हिज्युअल पर्सन विथ एन इंडिव्हिज्युअल फॉर्म तशींची मध्वाचार्यान कसं सांगल्या तू देवाल भक्त आणि तुगे लागी एक भारी चंद एक तुगेले एक रूप असं आणि तू वैकुंठ वचून तू हे कसं करतस पळय सनातन धर्म म्हळे तू हंग कसं करता त्यांची वैकुंठा करता म्हणून आता हंग पुरे आम्ही भजन कीर्तन देवाल सेवे संख्यापूर्वक नाथ गान नती बी ध्येयो महाविफलो आम्ही देवाल नाव घेऊन हंग नृत्य करचे देवाल प्रसाद खावचे आता वैकुंठ वचून यांची करचे हंग ट्रेनिंग आता आम्ही ते आमक ते रूप नतला रे कार्य नतल्यार ते करचे कसं नाही आता यशोदा आणि कृष्णा लिहिली कसं नसतं त्या वैकुंठ जाऊची त्यांची लिहिली दाखवच कतीर हांव वैकुंठा कसं करता हांव गोलोका कसं करता त्या लिहिली दाखवच कतीर देवा नांग घेवची न्हय अवतरती मला ते कसं जातस त्यांची दाखवच कतीर ते कृष्ण डान्स करतस ते कृष्ण गोपाल वटू खेळतस गायची वटू खेळतस तशी वैकुंठांत पुरे आत्माक विंगड विंगड नमने रूप असतं आणि आम्ही विंगड विंगड रूप घेऊयात देवाला सेव करच्या रूप नतला मात्र संबंध ना तस जाऊन सुरवेच अर्थ कोण घेऊ का समळारी आमगेल फिलॉसॉफी प्रकार देवाला कसं नसतं त्यामुळे आमगेला की असं मात्र आम्ही देवाला सेवक बलराम आम्ही कसं सांगताची सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड म्हणलं बलरामही कृष्णाला इतले पॉवरफुल तिथलं नाही कृष्णाला थोडे चढ असं बट ही इज सर्वंट गॉड हेड तंगेल कार्य कसं नाही ही इज ऑल्सो ॲज गुड ॲज कृष्णा बट ही इज सर्वंट ऑफ कृष्णा तसं प्रत्येक कोण असं तांक पुरे जनाक देवाल करची सेव करची अधिकार असं कशी देवाला एक तांगेल एक युनिक संबंध असते तस जाऊन त्या वैकुंठ फर्स्ट स्टोरी इंतूची चतुर्कुमारानं वतना जय आणि विजय असं काही म्हणा त्यांनी दे आर पीपल
तशींची पुरे वैकुंठवासी तशींची पुरे जनालागी दिव्य रूप आसा ते दिव्य रूप चेंज जायना आता भगवद्गीतेन कृष्णान सांगतना सेकंड चॅप्टरान तुगेले आत्म कसने जायना ताका ते न्यूक्लियर बॉम्ब घालारी शरीर मेलारी आत्मा कसने जायना म्हणल्यार ते आत्मा ते रूप आनी कसनच पळय तशी आसता मात्र आता आमी फॉरगेटफुल आता आमी विसरून गेले आमगेले रूप कसने म्हणून ओके आता सेकंड सर्वे घेवया is everybody convinced atma rupa samun anybody has a question if you have a question comment please type in okay purnima matajin sangli kasam lari I am convinced okay thank you at least middle class tant successful झाले तेवढा भक्ती योग उलयतना हे आत्मा रूप उरलयना अशी तंतु कसं अर्थ जायना anybody else कोणाक एक क्वेश्चन असे की जय श्री माता जी ने एक thumbs up दिला anybody else would like to share कोणी कसने आन्सर दिन जला भारी मके अर्थ जाना कोणाक अर्थ जातस की ना I like a little bit of interaction so okay thank you mataji Leelavati mataji na ekela okay if you let me know then I can and if anybody has any question तुम्हाला कसने question असलारी please go ahead so bhakti yoga कशी start जात म्हळारी it has nothing to do with the body आमगेल शरीराचे रूपाचे कसं ना हे आत्मा रूप आता कृष्णाक आमी कृष्ण चंदू म्हणतना do all have रूप like नारायण वैकुंठ आशिल्ले पुरे नारायण म्हणके दिसताचे like नारायण हे अंतु दिला तुमके एक पिक्चर शेअर करता हाँ हंगस पिक्चर्स तो ओके हंगे एक पिक्चर असपळा हे पिक्चर पळयल्यार तुम्ही हांगा हे असपळा हे पिक्चर पळयला रे अंतु हे वैकुंठ सो वैकुंठांतू नारायण हंगस लक्ष्मी हंगस आणि दे हॅव लक्ष्मी रूप नारायण रूप बाकी पुरे जने नारायण म्हणकेची सो ते नारायण म्हणके असता ऑलमोस्ट जलरी गोलोकांत कश म्हळारी कृष्णाले गोप गोपी कसन असाची सो नारायणांत वैकुंठांत मोस्टली तशी असाची तस जावन जय विजय तशी दिसताची चतुर्भुज जावन नारायण म्हणकेची सो आम्ही आमगेल वेंकटरमण देवस्थानांतू मामाय देवस्थान बारी आश्चर्य जालें म्हाका कसं म्हळ्यार भट मामान सांगिल्लें तें नांव तें विसरलें 10 वर्स जालें एक 12 वर्स जालें ते तांणी सांगिल्लें कसं म्हळ्यार मम्माय देव आसा पळय ती बिंदू माधवाल भयणी म्हळ्यार कृष्णाल भयणी सो तेवेय अर्थ कोण घेवच म्हळ्यार आतां एकादशी कशी नारायणा दुखून आयली पळय सो आमकां अर्थ करून घेवच मुख्य कसं म्हळ्यार नारायण नारायणाक तें आध्यात्मिक रूप आसा तशी वैकुंठ देवस्थान कशें म्हळ्यार तें एक नमने वैकुंठचें सो तशें जावन ताजी वैकुंठ वासी पुरे आसाचे आनी देवान कसं केला की ह्या सृश्टींत ताका एक रूप आसा रूप नातील कसं ना हे सृश्टींत हे आमगेले अर्थ प्लॅनेट हे भूत काल राती हांव एक म्हगेले एस्ट्रोलॉजी वेर हांव बूक बरयत आशिल्लो तो हे 5th कॅन्टो वाचीत आशिल्लो भागवताचे तो हे भौतीक जगत हे इतलें कॉम्प्लिकेटेड आनी इतलें चंद केला म्हळ्यार देवान तें आयकल्यार मायंड बॉगलिंग इट्स अमेझिंग देवान कसं केला पळय सो प्रत्येकांत एक रूप आमकां रूप नासल्यार संबंध कशे आसा ते चेरडाल एक चंद तोंड पळयतना आमकां देवाक आमकां चेडूआ वयरी अट्रॅक्शन येता शिवाय ते चेडूआ रूप नासल्यार आमी कशें अट्रॅक्शन जाता चेडूआक करचें देवान तशें न्हू एक नमने चंद कोन्न करचें तेंगेले तोंडाक तशें जावन रूप म्हळ्यार भारी मुख्य म्हळ्यार रूपांतू तें आतां कृष्ण आनी राधा दे आर ऑलमोस्ट
सेम कृष्णाल एक्सपान्शन राधा, मात्र राधा फीमेल एनर्जी, फीमेल फॉर्म. आता हे अर्थ झालं की आमक एक रूप असं, देवाला एक रूप असं. Now, this exchange of love, हे कसं ना असं पड इंटरॅक्शन, दॅट इज ओनली ऑफ प्रेम. आता कसं म्हणा रे, आता आलोचन करायची तुमगे लागी सगळे लाईफ आणतो, सगळे लाईफाक खर्च करते तिथलं दुड्ड आयले. आलोचन करावं, सगळे लाईफाक खर्च करते तिथलं दुड्ड आयले. मागीर तुमगे लागी पुरे साधन असं, दुड्ड असं, साधन असं पुरेस, आणि कसं करतायची जीवनात, देन व्हॉट विल यू डू? फॅमिली उठ कसं आम्ही प्लॅन करतायची, कशी आम्ही जीवनात बेस्ट राब येतो म्हणून टेन्शन नातील. जस्ट हाऊ टू इंटरॅक्ट अँड लव्ह इच अदर बेटर. आम्ही कशी आम्ही फॅमिली मॅक्सिमम गंमत आणि चंदायर असे येतं म्हणून तशी वैकुंठ आणतो अवस्था तसलेच पुरे असं तुमगे लागी. यू हॅव एव्हरीथिंग. तशी कृष्ण भगवद्गीतेने सांगते कसं मला रे, तुमगेला कसं ना, आय विल टेक केअर. तू कसं नातला रे, आय विल प्रोव्हाइड. वाय आर यू टेकिंग टेन्शन? तू कसं, तू खाली यू लव्ह मी, त्या भक्ती योग. LIC इंडियाचे योगक्षेमम वहाम्यहम, वहाम्यहम हाव घेऊन येतो. तू कसं नातला रे, तुला कसं नातलार पण आय विल टेक केअर, बट यू फोकस ओनली ऑन लव्हिंग मी. मग खाली प्रेम करी तिथलेच. दॅट्स ऑल कृष्ण. इथे म्हणाली आमगेल ते आत्मा रूप कसं नाही, आम्ही कितलं खाल्ला रे, कितलं पिल्ला रे, कंची हॉटला वचून आज खाल्ला रे, कंची हॉटला वचून पिल्ला रे, कंची कसं केला रे, एक संतुष्टता हे शरीरा येऊची म्हणल ना. आता त्यांची हांव उलयतना म्हाका आलोचना येयलें, तुमगेला जीवन आसची पुरे दूध आयला रे, कसं करताची म्हणून. तुम्ही आलोचन करायची मुकेश अंबानी इतलं दुड्ड आसा, आनीक एक इतलं टेन्शन घेवन ते इन्व्हेस्टमेंट, हे इन्व्हेस्टमेंट, सगळं दीस तितलं दुड्ड आसल्यार हांव रिटायर जावन खाली भगवद्गीते क्लास करता असता. म्हळ्यार कोणाक देवाल संपूर्ण ज्ञान ना की हे मन कितले पवित्र आणि शुद्ध जावन देवाल सेवेन तू आसची तितले आनंद, भक्ती योगांत असेल तितले आनंद कोणाक ते एक्सपिरियन्स जायना की पळय. तांणी असले पुरे एंड ना, आनीक दुड्ड करचे, आनी कितले, आनी कोणाक. तेव्हा तितलं टेन्शन, आता इतलं दुड्ड बुडचे, हें जावचे, इतले रिस्क घेवचे. वाय? कोणाक देवाले रूपाचे, कोणाक देवाल भक्ती ते ज्ञान ना की पळय. तांणी पुरे असले करता सुच कोण संपूर्ण ज्ञान देवाल आशीर्वाद अस की पळय. यू आर सॅटिस्फाईड. वन ऑफ द बिगेस्ट भगवद्गीतेंतू योगांतू मुखार सुख जाल्यार आमगेल कसं भौतिक कसं नसं पळय, तांतू आम्ही संतुष्ट असू का, ते मुख्य. संतुष्ट असल्यार मात्र संतुष्ट सततम योगी तांणी मुखार सुयत. आणि देव सांगता कसं तुका उण आस की हांव दिता, त्या देवाल प्रीती, दॅट इज भक्ती. श्रीवास पंडित सगळो दीस कीर्तन करची घरकडे करताना पुरे जण निमगुचे कसं नाही काम करणं मुगा खाली भजन कोण बसला तान सांगचे 3 पटी क्लॅप करते सदाच जेवण वेळार देवान 3 क्लॅप करची भितरी मागेल घरकडे जेवण येनिवे हांव जीव काण घेता इतलं म्हाका देवान राखनी जाल्यार तें जेवण ते देवान दिनी जाल्यार तशें जावन 2 वेज मस्त मुवीज आयलात की देवाक आमी खंयची भावनेर पळोवचे खंयचे एक फियर भिवचे अयो ओ गॉड गिव मी माय डेली ब्रेड ते तो दिता प्राणीकाय दिता हस्तीकाय दिता सुण्याकाय दिता खंयची दिवडाकाय दिता पुरे जाणां दिता बट व्हॉट ही वॉन्ट्स फ्रॉम अस
इज लव, इज प्रेम. त्याच्यावर पुरे आम्ही देवाला भक्ताल कहाणी पळयतना इट इज अ प्रेम. त्याच्यावर चैतन्य महाप्रभून सांगितले प्रेम पुमार्थो महान. तो इतला मी अर्थ कोण घेतलोय आता मी वगी अंडरस्टँड करूयात. देव कसं सांगतस मग कसं सांगतस 8th chapter 8th verse सांगतो आम्ही 7th ते झालं ना. Just fix your mind upon me and engage all your intelligence in me and you will always live in me without a doubt. म्हणाल कसं नाही फिक्स युअर माइंड अपॉन मी म्हणारी या तू करतो कोण घेऊ का की तुगेल आत्मा रूप अस आणि मेगेला एक रूप अस मेगेल रूपावर तू ध्यान करी तुगेल रूप ऑटोमॅटिकली येतं थोड्या टाइमार मयी बुद्धीम निवेशया म्हणारी हाव कसं सांगला पळा मयी बुद्धीम निवेश म्हणारे हाव कसं सांगला त्या करी सुरुवेच कसं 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 ना आमगेल भौतिक रूपावर अट्रॅक्शन हो चुका ते एक चल्ल्याक एक ಚೆಲ್ಲಿ ಪಳೆತನ ಪ್ರಾಯಜಲ್ಲರಿ ತೇಕ್ ವಚ್ಚನ एक चल्ला ಚೆಲ್ಲಿ एक ಪ್ರಾಯಜಲ್ಲರಿ एक ಚೆಲ್ಲಿ चल्लो एक ते अट्रॅक्शन मिळाल वचना त्या केदन वत्तिकी बळतस जाऊन वानप्रस्थाश्रमस्य भौतिक रूपावर केदन अट्रॅक्शन वत्तिकी आणि देवाले दिव्य रूपारे आमगेले अट्रॅक्शन येता देवान कसं सांगला त्या सुरे फॉलो करचे स्ट्रिक्ट जाऊन आता आमको गोतस आमको देवाल वैरे आमको प्रेम अस कसं आर्टिफिशियल गोरका म्हणना तुगला प्रेम असते त्या प्रेम वैर हो का सेल्फ रियलायझेशन सेल्फ क्रिएशन नाही सेल्फ रियलायझेशन आत्मा का त्या रूप असत आत्मा का देवाल वैर ते प्रेम असत ते ऑटोमॅटिकली तुमगेला असत तुम्ही कसं करका त्या क्लीन करका तिथलेच भगवद्गीत म्हणाने या क्लीन करतवच आणि त्यांना लास्टला कसं जातं तुगेला आत्मा ऑटोमॅटिकली वैर येतं भक्ती योग म्हणा कसं योग म्हणा कसं डिसिप्लिन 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 आता आम्ही बुक बरयला त्यांच्या फूड फॉर द सोल आता मी नेक्स्ट डायबिटीजावर बुक बरयत असायची आजवेरी हेल्थ योगा आजवेरी पुरे कडेन बुक्स आता पुरे बरयत असा डिसिप्लिन खावच्यान डिसिप्लिन योगा करका मेडिटेशन करका हे पुरे कसला डिसिप्लिन करचे सो दॅट आमगेले ह्या पुरे अट्रॅक्शन वचून मयी बुद्धीम निवेश तांणी सांगते कसं नाही हंग गेला गंमत थंय गेला गंमत हे केला गंमत त्या केला गंमत कृष्ण सांगतो नो अट्रॅक्शन ओनली टू मी कशी फिक्स ऑन आत्मा आत्माच्या आम्ही भावनेर असू का just fix your mind on me without a deviation then follow the regulative bhakti yoga आता सूर्य आमक कळलं हाव आत्मो देव आत्मो आम्ही आमगेलं प्रेम कसं नसं ते प्रेम आम्ही खाली भक्ती फॉलो केल्यावर ते प्रेम ऑटोमॅटिकली येतं आता त्या जात ना कशी एक चल्ले पळेल री ते अट्रॅक्शन असते की पळत जिंची आमक देवा पळेल कुडले दोळा उद्दाय हो का प्रेम भावने हो का ज्याला ते भावने येवच्याक आता सध्या जात ना ते ऑटोमॅटिकली जात ना देवा पळायला रे आमका आमगेल भूक लागता आमगेल जाऊचे जातच कसं लाक आमगेल ते अट्रॅक्शन वैर येणी आणि काही हा तसं कृष्ण सांगतस ते ऑटोमॅटिक अट्रॅक्शन येऊ होताय तू भक्ती योगा रूल्स फॉलो करी मग तो आम्ही सांगते सकाळी वगी उठायची जप करायची प्रसाद मात्र खायची थोडे यु नो चांग पुरे विंगड सत्संगानी करायची तस जाऊन करता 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 कसं जाता आमक देवाल वैर आमगेल आशिल अट्रॅक्शन ते आत्म तस जाऊन चैतन्य महाप्रभून सांगितलंय जीव जागो म्हणारी आम्ही वी आर अवेक अवेअर मात्र आम्ही कसं नाही वी आर नॉट अवेअर आत्मानिके निद्दला सो आत्म निद्दला तो आत्मा कमी सो तस जाऊन कर्मयोग ध्यान योग जाऊन भक्ती योग येताना एव्हरीबडी हॅज फॉलोड ते पुरे अंत कसं म्हणणार कर्मयोग करताना ज्ञान मिळतं कर्मयोग केल्यावर ज्ञान करताना ज्ञान अर्जन करताना वैराग्य येतं वैराग्य येताना हे मनुष्य हे जगत तू पाप कार्य कसं नसतं त्या सुरुवेच राबो का पाप कार्य राबो का आणि ऑनेस्ट लिव्हिंग चैतन्य महाप्रभू भक्त कोणे असाची दे आर व्हेरी ऑनेस्ट सो आमगेले भाग्यान तू इतलं दुड्ड असं इतली हे ते पुरे असं ते येवची येता ते आम्ही कितलो ऑनेस्टली सिन्सियरली
पाथ ऑफ योगा डिसिप्लिन फॉलो करता की आणि कितला मी ते मॅक्सिमाइज करता की देव योगक्षेमम वहाम्यहम देव राखता त्याच्यावन भक्ताक त्या पुरे टेन्शन ना बिकॉज ही हॅज लेड ए ऑनेस्ट लाईफ द प्रिव्हियस ज्ञानयोग तुम्ही सिस्टम फॉलो केला रे लास्ट भक्ती योगा येताना ही हॅज डिसिप्लिन भक्ती म्हणाली ही इज व्हेरी डिसिप्लिन कसं नाही नक्की झालेलं वे टाइम वेस्ट आहे त्या पाप कार्य कसं करताना तेच जाऊन तर कसं नाही भय ना तदना तागेल माइंड फ्री असतं तू कसं नाही पाप कार्य करत असलं तुगेल माइंड तेही असतं स्टॉक मार्केट आहे त्या ज्याला तागेल मन शुद्ध असं तस जाऊन तो देव सांगते कसं म्हणणार इफ हवेवर यू आर अनेबल टू वर्क इन कॉन्शियसनेस ऑफ मी then try to act giving up all the results of your work and try to be self situated म्हणणारी मिगेल संपूर्ण मिगेल स्मरण जाऊच्या कष्ट जात झाला रे गिविंग अप ऑल द रिझल्ट्स ऑफ युअर वर्क सो आमका मेन कसं म्हणणारी आमगेले इंद्रिय सत्व गुणांत येऊ का मन आणि इंद्रिय सत्व गुणांत असो का म्हणा मी गंमत करच्या वटारे खाऊच्या वटारे निदोच्या भक्ती म्हणतो नाही फेस्टिवल माराया कसं जाय ते खाऊच्या पनीर हे त्या पुरी कशी जाय तशी खाऊच्या आणि करच्या तशी नाही आम्ही वी हॅव टू बी व्हेरी डिसिप्लिन आता हांतू कसं जाता डू नॉट एन्जॉय सेन्स प्लेजर हंग सांगता कसं नसे की त्या पुऱ्या देवा दिवची की चॅरिटी करची की देवाला प्रसाद वांटूच की हे करच्या आणि स्वल्प आमक कितले जाय पळय शरीराक विदाउट डिस्टर्बिंग अवर माइंड अँड सेन्सेस आमक कितले जाय की तितले रीच आम्ही संतुष्ट जावच्या ट्राय करच्या तस जावन मागीर सांगता कसं म्हळ्यार इफ वन कॅनॉट टेक टू दिस प्रॅक्टिस ऑल्सो आता देवान सांगचे त्या करून नतला रे हें करी हें नतला हें करी then engage yourself in cultivation of knowledge. Better than knowledge, however, is meditation, and better than meditation is renunciation of fruits of action. By such renunciation, one can attain peace of mind. So, Surej कसं म्हणाली ईशोपनिषदांत आम्ही पळयला की ईशावास्यम इदम सर्वम हे पुरे देवाला पुरे व्यंकटरमणाला पुरे कृष्णाला मेघल कसं नाही तसं मेघला कसं नसे की त्यामुळे मेघल नाही मेघला कसं नसे की हांव त्या देवाला सेवेक कशी पुणी हांव देवाला सेवे घालका तशी असताना कसं जाता हांव हे शरीर नाही सुरवेचे हें कसं नाही मेघल नाही हें कसं करका हें वॉट एवर आय हॅव मेघला कसं नसे की त्या पुरे हांव मेघले मन इंद्रिय आणि मन शुद्ध करच्या लागोक आय शुड यूज इट फॉर प्युरिफाईंग सेन्सेस त्यांची आता कोणाला की 100 रुपये असला रे तू सिगरेट घेऊचे करे त्यावे करे येतं एक 100 रुपयान तू देवाला प्रसाद खाव येतं देवाक एक सामानाने घेऊन येऊन देवा प्रसाद करून यू कॅन अटेन हायेस्ट भक्ती एक 100 रुपीज कॅन किल यू सो देव ते कसं सांगतं असं त्या तुगेल मनांत असं तुगेल मनांत तुगेल भावने तुगेल भक्ती कशी असं ताचे प्रकार तू त्या यू कॅन यूज युअर मनी यू कॅन यूज एव्हरीथिंग तस जाऊन कसं सांगतं म्हणारे कल्टिवेशन ऑफ नॉलेज आम्ही कर्मयोग करका ज्ञान योग करका तो हे पुढल्या म्हणा तू भक्ती लेवलवर पावनी जाला रे यू आर स्टील इन द प्रिव्हियस स्टेज कसं नाही सुरू एक कर्मयोग म्हणा रे कसं की एक देव असं कसं की असं सो हांव कसं करतस की ह्या पुरे हांवें देवाक अर्पण करका एंड ऑफ द डे म्हळ्यार कसं न्ही हांव पाप कार्य जो गंमत करचे जो आमगेले एन्जॉयिंग माय सेन्सेस हें करचें ना त्या केला कसं जाता हांव वापस आय विल बी बॅक आमगेल भितर राक्षसी भावने असं मनुष्य देवाल दैवी भावने असं आमगेलांतू कलियुग आम्ही कलियुगांचे माइंड आम्ही तस जावन आम्ही आमगेले दैवी भावना वडयता सुका भक्ती करून सो देव सांगते की प्यूर भक्ती मिगेल वैर आणि के प्रीत तुगेल वैर येनी जाला रे एटलीस्ट ट्राय एटलीस्ट तुम्ही कर्मयोग करायचे ज्ञानयोग करायचे बट एटलीस्ट कीप ट्राइंग कीप डुईंग अपास देव सांगतो पळय वन हू इज नॉट एनवियस पळय सांगितलं मत्सर Nirmatsar, one who is not envious, but is a kind friend to all living entities, who does not think himself a proprietor and is free from false ego,
who is equal in both happiness and distress, who is tolerant, self-satisfied, self-controlled, and engaged in devotional service with determination, his mind and intelligence fixed on me. Such a devotee of mine is very he is very dear to me. Kona, one who is non-envious, nirmatsara. जगत्यांत ताका दुड्ड मेळ्ळें हाक्क मेळ्ळें हें मेळ्ळें हें मेळ्ळें पॉलिटिक्सांत पुरे मायंड वायट जावन वता. सो ही इज फ्रेंड ऑफ एवरीवन. म्हळ्यार आतां इंडियान आमी मस्त जाता आमी जनरली आमी बीजेपी आशिल्ले पुरे मोदी सपोर्टर हें तें पुरे तशें जावन म्हणलें सताना पाकिस्तानांत तो आनी पुरो हें पुरे काण घालला आनी पुरे तें पुरे आसचें पुरो. लेकीन एक पटी शिवाजी महाराज शिवाजी राजे तांणी आनी मुस्लिम्सांनी पुरे आमगेले हिंदू खंयचे आर्मी मारला रे खंयचे विलेज कॅप्चर केला रे तांचे जे मारचे आनी बायल मनशां रेप करचे कसता तांगेले हेंचे ना एक नमने प्राणशे. शिवाजी महाराजाले कोण आसाची तांणी मुस्लिम आर्मीक सलवान तांगेले बायल मनशांनी धरला रे शिवाजीन सांगले सोड तांकां सोन सोडी तें डोंट तें आमी पाप करचे न्ही आमी धर्मा खातीर युद्ध करचे. सो तशें जावन शिवाजीन सांगले की तांणी मिगेले एनिमी न्ही तांणी तांगेले ते मनांत भावन कसं नसं पळय ते राक्षसी भाव धर्म विरुद्ध तो म्हळ्यार शिवाजीले आर्मींतूय मुस्लिम्स आशिल्ले. सो तांणी मुस्लिम्सां फायट करचे तांणी मुस्लिमां आशिल्ले. सो आमी मुस्लिम्स हेट करची म्हण ज्या कोणाक क्रिश्चन्स हेट करची म्हण आमगेले कोणाक हेट करची म्हण तांणी आतां तांकां देव कोण म्हणून तांकां क्लियर कळना. आमकां पळोवचें गेल्यार पुरे जनाक संभाजीक चीट केलें तागेले क्लोजेस्ट कजिन मुस्लिमांनी आनीच. सो मेन कसं म्हळ्यार वी डोंट हेट एनीवन. सो शिवाजी दाखयल की आमकां कोणाले आमी कोणाक हेट तांकां हेट करून आमी युद्ध करचें न्ही तांणी आमगेले धर्माक स्थापन करचो सोडतना तितले खातीर इवन रामाने रावणा मारतरी रावणाला देखून ज्ञान घेवचें आसा. तें आयकलां की रामान रावणाला देखून ज्ञान घेवचें म्हळ्यार ही डीड नॉट ट्रीट रावणा एज एनिमी जस्ट दॅट धर्म करचे म्हळ्यार यू हॅव टू फॉलो वॉट कृष्णा सेज यू हॅव टू फॉलो धर्म. कोण अधर्म करते की तांकां दे हॅव टू गेट वॉट दे गेट. सो ऑल दॅट यू हॅव टू डू इज फॉलो धर्म. आनी कोणे हिंदू म्हणून धर्म पालन करता आमचे गेल्यान तूं म्हाका एक दिसचें एक झळकी खावचे एक चिकन खावच सोडला रे आमचे गेले आमकां पुरे व्यंकटरमण पुरे एक्सेस आसा इतलो व्हडली आमची गेली कम्युनिटी. बट वी आर बिझी तें एक सोडला रे ते आसुरी भाव दैवी भाव पुरे जनाला आसा जाल्यार आमी देवाला काण हें करता हांवें चिकन आनी हें पुरे खावचें आशिल्लें मात्र भगवतगीता वाचून मागीर सोडलें आतां कितलें 20 वर्स जालें. सो तशी पुरे जाणां हें ज्ञान मेळ्ळां रे तें ज्ञान घेवचें आनी ज्ञान दिवचें हें आमगेलें कार्य हें चैतन्य महाप्रभूल कार्य. सो देव कसं सांगता one who does not think himself proprietor, I am not enjoyer, हांव ईश्वर न्ही and free from false ego, अहंकार सोडून who is equal in both happiness and distress, हांव शरीर न्ही हांव आत्मा. हांव केन्नाय स्टॉक्सांत इन्वेस्ट करनी म्हगेल्या जिवनांत म्हगेलें पयर एक वार फुडें म्हगेले फ्रेंड म्हणालो हांगा एएमसी म्हणून एक थिएटर्स आसा इंडियान तुका कशें प्लेक्स मल्टीप्लेक्स तशें ते एएमसी थिएटर हांव एक $3 एक 10-15 शेअर थोडे घेतले अशेंची ट्राय करूया ते म्हळ्यार आनी मुखारसून चडूं खातीर इन्वेस्टमेंट करता ते शेअर नेक्स्ट डे $3 आशिल्ले $25 जाले म्हाका एक नमने शॉक अय्यो 10 घेतिल्ले 100 घेतिल्ले $28,000 अशें पुरे आमगेले मायंड एकडे वता. मागीर म्हाका दिसलें की अल्टिमेटली तुका कसं मेळचें की तुगेलें तें तुका मेळचें अशें मेळटा स्टॉक्सां मेळटा की अशें मेळटा की जाल्यार तुगेलें तें आत्मसाक्षात्कार मेळचें पळय तें मुख्य. तुका कसं जाय की पळय कोण भक्त आसता की पळय
ताण तसल पुरे टेन्शन घेवचें ना अय्यो हांव तेजन इन्वेस्ट केलें जाल्यार तेदन दुड्ड वचें हें पुरे इन्वेस्ट करचें न्ही हें पुरे आलोचन करचें न्ही ताण भक्ती तागेल भक्ती सेम टायम तागेल योगा प्रॅक्टीस तागेल भक्ती करचें ज्ञान घेवचें हें पुरे चंदायर आसला रे ताका कसं मेळचेंच पळय तुगेल भाग्य प्रकार तें तुका मेळचें आशिल्लें कशींपणी मेळटा हें बरें माती वायट कोन्न बसला आमी भक्तीन तूं मुखार शिनाची सो who is tolerant, always satisfied, self-controlled, and engaged in devotional service with determination. Such a devotee of mine is very dear. He by whom no one is put into difficulty and who is not disturbed by anyone, who is equipoised in happiness and distress, fear and anxiety is very dear to me. आता हांव तें सांगलां म्हणगे म्हगेल फ्रेंड्सान पुरे पुरे आमगेलो ग्रूप आसा तो आमी पुरे जण पुरे जणांना लक्ष घातल्यान डॉलर मेळ्ळे पुरे जणांना 10,000 सॉरी हांव खाली $10 $20 $50 घेतले गेला $50 गेले मग एंड ऑफ द डे म्हाका दिसलें असो तांकां कोणाक कसं मेळचें आसता की पळय तशें एक नमने भाव नासल्यार तें एक संतोशूय विंगड तशींच जगत आमी पळयतना आमगेले एजाचे आमगेले आमी कंपेर करतना अय्यो तो मेगले प्रायाचो ताका पळय कसो तागेलो मुकेश अंबानी हें आसा तें तशें करून यू कॅन सायक युअर सेल्फ आउट ऑर यू कॅन बी व्हेरी कन्विन्स्ड की कृष्णा हॅज गिवन मी द बेस्ट पोझिशन आमी विंगडा कश्टार कशाला घालचे बिकॉज वी वॉन्ट टू enjoy because we want to see them in difficulty तशें न्ही करचें who is equipoised in happiness and fear so आमकां तें भावन आसुया की आमकां जिवनांत दे कृष्ण whatever is needed for my bhakti he will give म्हाका भक्ती करचें कशें जाय कृष्णाक तितलो विश्वास आसता का रक्षयति इति विश्वासो हे भक्तिविनोद ठाकुरान सांगचे रक्षयति इति तो रक्षण करता म्हळ्यार म्हाका संपूर्ण फेथ आसा my devotee is not dependent on the ordinary course of activities who is pure expert without cares free from all pains and not striving for the same result some result is very who is not dependent on ordinary course of activities आता पुरे जने ते कोरोना निमित्त एक झूम एक जालें आता भक्ती कशी पण करूं येता म्हणून आता देवस्थान बंद जाल्यार झूम करून भक्ती सो इज नॉट भक्त आलोचन करता आमी कसं मुख्य श्रवण करचें आता हें ऑपॉर्च्युनिटी यूज करूया कसं कष्ट असतं की कष्टान तूं भक्ती आमगेले एक लेवल चोडका शिवाय एक लेवल उण जावचें ना कितले कश्ट येता की तितले भक्ती लेवल वयर वता who is not dependent on ordinary course of activities who is pure who is expert purity main first pure magir expert pure so for regulative principle follow करचे no meat eating no illicit sex no intercourse त्या पुरे त्या प्युरिटी त्या मात्र नाही कोणाला वेरी वाईट भावन घेवचे सदाची लढाई करचे त्या पुरे नाही प्युअर देवाल नाव घेवचे आणि आमगेल योगा प्रॅक्टिस सततम कीर्तयन्तो माम practice expert without cares free from all pains म्हळ्यार वटारे खावचे पिवचे हें तें कसं नाही इज व्हेरी बॅलन्स्ड फ्री फ्रॉम ऑल पेन्स यो काल फेस्टिवल आशिल्ले घट्टी खाल्ले आज उठाचे जायना तशें नाही not striving for some result is very dear to me one who neither rejoices nor grieves who neither laments nor desires who renounces both auspicious and inauspicious things such a devotee is very dear to me one who neither laments nor desires ayyo deva $1,000 केले जाल्यार no lamentation no desire Miguel भाग्य मेळचे शिवाय I have to focus on my spiritual growth इथं म्हळ्यार प्रभुपादान सांगिल्लें कसं म्हळ्यार आता मी अप्लाय केला रे if I am not this body आता आमकां मुकेश अंबानी व्हडलो दिसचा पुरो खंडापटे दुड्ड हें सगळो दिसता दुडवा विशयी आलोचन करता आसला रे बट I am thinking of Krishna आमकां तें म्हणून इगो जावन हांव भक्त हांव न्ही आमी हंबल एकदम बॅलन्स्ड म्हळ्यार वी नो सत्य एक काणी सांगते सनाची एक पटी एक राय असता ताका मस्त राणी असताची ताका सदा गमत करता पुरे राणी होता तागेल्या शक्ती ना तो कोणकी सांगता एक ते एक वासभा ऋषी ते भायर
सिटी भायर तेगेलो वचून आशीर्वाद घेता तो राय तेगेलो वता तुगेलो कशें की शक्ती आसा न्हू म्हाका इतलो राणे पुराय आसाची इतलो गंमत कोरयत हांवें खावचें पिवचें गंमत करचें जाल्यार म्हगेल्या शक्ती ना तितलो आलो तितले गंमत करता आशिल्लें पुराय राणे आशिल्लें पुराय जेन्ना वाटो कसं न्ही म्हाका एक शक्ती दी म्हणून तो कसं करता एक पोशन दिता घ्या हाजेन तुका हस्ती हस्ती म्हण शक्ती येता मागीर पुराय कशें गंमत करचें की कर लायफान तूं वता खाता पिता वता बारी शक्ती येता एक म्हयनो गंमत करता आनी मागीर तेगेली शक्ती वता वापस मागीर वापस येता अय्यो वापस दी तें म्हणून तशी म्हयनो एवरी मंथ येता एवरी मंथ वता तेदोन कसो लास्ट 6 म्हयने जातरी ताका एक आलोचन येता हें कसं ना बाय हागेला इतली शक्ती आसा हाण गंमत करूं न्हय तो तर ते ऋषीक निमगीता तुगेला इतली शक्ती आसा तूं राय जावन तूं कसन पुणे कोरयत न्हय म्हणून तो ऋषी सांगता ताका तेन्ना कितले शक्ती आसा हे भौतिक जगत्यान तूं मृत्यू येत म्हळ्यार खंडित तुगेला म्हणके हांव तांतूं एक पॉइंट आसा तुका कशें बाय हें एक पॉइंट विसरलो तांतूं कसं म्हळ्यार ताका सांगता कसं म्हळ्यार तुका कसं ते गंमत करची भावना येना म्हण तो सांगता हें घे हें पोशन घे वस गंमत करी पाय सकाळ तुगेले यू आर गोइंग टू डाय पाय सकाळ तूं मरता तो राय वता आनी नेक्स्ट डे सकाळ जावचे फुडें वापस धांवन धांवन येता आनी ऋषीला सांगता आनी ऋषी निमगीत राब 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 हें तुगेलें लास्ट आनी थोड्या वेळान मरता तूं गंमत केली ना म्हणाल तो राय सांगता कसं गंमत करचें तूं सांगलें हांव मरता म्हणून म्हाका तें आयकून वची म्हाका कसं नाही करूं जाय न्ही हांव सगळं तेंची आलोचनेर म्हाका न्हिदोवचें जाय आनी कसं नाही करूं जाय न्ही म्हणून सांगता तूं म्हगेलो निमगेलो न्हू हांव कसं गंमत करना म्हणून इथे म्हळ्यार कोणाक आतां व्यासदेव आनी ज्ञानी पुरुश तांकां कसं म्हणटाची त्रैलोक्य तांकां पुरे अतीत प्रेजेंट आनी फ्युचर ते पुरे ज्ञान आशिल्लें त्रिकालज्ञ योगी म्हळ्यार त्रिकालज्ञ ताका गोत आसा हांव कितलीकी पटी मेल्ला हें जगत्यान अपास अपास जन्म पुनरपि जननम पुनरपि मरणम बट योगी म्हणालो दिस इज माय लास्ट बर्थ प्रभुपादान कसं सांगितलं मेक दिस युअर लास्ट बर्थ वन लाईफ ऑफ कंट्रोल वन लाईफ ऑफ कंट्रोल आय वॉन्ट टू मेक दिस माय लास्ट बर्थ ऋषी सांगता आय एम डिटरमाइंड कसं शक्य असं की मेगा लागी आय एम डिटरमाइंड दिस is my last birth. No matter what opportunity for enjoyment arises, kassa gammat korchi opportunity yatki, I am not going to fall for it. I have enjoyed it life after life after life after life. हम यहाँ पूरा enjoy kon jalla. I want to go to Vaikuntha. तस जानो यहाँ कस्सा power पूरे योगिक power शक्ति पूरे इसमें के लगे. But my only power is chanting. This is the power that will take me from this body to Vaikuntha. तर जानो प्रति क्षण पळयता आत्ता इल्वे मरण आत्ता इल्वे ज्ञानी पुरुष म्हणत तशें तो आलोचन करता आत्ता रेडी आय एम रेडी तू दिसा वेळार तू चंद कोण जॉब कर पुराय भक्ती कार्य केल्यार निर्दोष वेळार देव रक्त तुका निदांत तशी त्या योगील भावन तशी John Krishna सांगता who is free from all cares he is ready for the final event because only thing in his mind आम्ही हिंदी फिल्म सांगता पळा ते कसं मूवी असेल ते मस्त काळ नंतर एक मूवी पळय कसं ते उरी एक आम्ही मूवीज आणि पळोवचे ना पयर एक उरी आता मी तशींची तांणी कशी वतना मेल्लार मेल्ला म्हणून तशींची आम्ही हनुमंत आल्या का पेरी हनुमान लेजंड ऑफ हनुमान म्हणून हॉटस्टार नवे सिरीज इतले लायक आशिल्ले तशी हनुमान कशी संपूर्ण कसं देवा जाय की आय एम रेडी टू डाय तसल भावन असताना युअर एंड इज ऑलवेज गॅरंटीड तस जावन डिवोटी हू नायदर रिजॉयसेस नायदर रिग्रीव्स हू नायदर लेमेंट्स नॉर डिझायर्स इत्याक ताकद आसा
मरतना हे पुरे कोण बसला रे अंगाची वापस जन्म घेऊ का कोणाच्या and who renounces both auspicious and inauspicious things. Such a devotee is very dear to me. Tasal kon renounce kon basla ki, who is waiting for that. One who is equal to friends and enemies. Who is equipoised in honor and dishonor, heat and cold, happiness and distress, fame and infamy, who is always free from contaminating association, always silent, satisfied with anything, who doesn't care for any residence, who is fixed in knowledge and who is engaged in devotional service. Such a person is very dear to me. Yet Rishila quality, who is equipoised in honor and dishonor, heat and cold, happiness and distress, fame and infamy, who is free from ध्येय आशिल्ला मेगेला कसे शक्ती असं कसं नसो ऑनर अँड डिसऑनर हांव शक्ती राया लागी आख्खे हें घेवन हांव रॉयल मेन मिनिस्टर जावेत आशिल्ले ऑनर I can become famous, I can become happy. I am just waiting for that final moment when I am going to Vaikuntha. Jalari, to get that moment, I am living my life every moment as though I am getting ready for Vaikuntha. That's all. Get ready for the flight. This is a preparation for the flight. Those who follow this imperishable path of bhakti, devotional service, who is completely engaged themselves with faith, make me the supreme goal and are very, very dear to me. So, at the simple, if I put it all together, you have your Atma, Tumka, your Atma has a beautiful form. Beautiful. Radharani is the hallmark, is the most attractive living entity to Krishna. So every jiva has a beautiful form, has a beautiful relationship, interaction, has a unique relationship. Atam Krishna le मेकेल आत्मा वटू कसं संबंध पडा त्या विंगडा वटू तसा संबंध नाही इट इज डिफरंट एव्हरी आत्मा इज युनिक आम्ही असे सांगितलं इतली कोटी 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 जीव असाची पुरे जण वाटे कर नो somehow or the other कृष्णानं शिकला की every atma has a unique loving relationship with Krishna. Unique. म्हणाली तुगलोट कसं संबंध असते भारी स्पेशल त्या विंगडावट कृष्णा ते टेस्ट मेळना that's when he has to get it from you only. So every living entity is different. So that's Janu, every living entity, Krishna cares for every living entity. Krishna लीलेंतु सदा कृष्णानं गोचर लीला कने गाय घेऊन उचके आणि सांजी म्हणताना वृंदावनांतू कृष्णाक वापस येताना कितले गाय असतात ते कोटी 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 गटल्यान गाय असायची जलारी ते गाय कंचे वापस येना कृष्ण रेडी झालो वापस येवचाक कंचे गाय येना त्यांनी कशाला वेट करताची कृष्ण तागेले तोंडान प्रत्येक गायची नाव घेऊन आप्पो का म्हणून तो एक गायक एक रूप असं एक नाव असं आणि प्रीतीन कृष्ण नंदिनी अशी एक नमने कृष्णानं प्रीतीन तर कृष्णान त्या गायच पळयतना आम्ही कशी जप करता की तशी कृष्णान त्या गायची नाव घेवचे असके ए नंदिनी ए सुलभा अशी तशी येताना ते गाय कृष्णानं ते नाव ऐकताना कृष्णाला तोंड दाखवून ते गायनं धावून येवचे कृष्णाला ಒಟ್ಟು आसच्याक आणि कृष्णा ಒಟ್ಟು वाकिंग स्टार्ट करच्याक वापस वृंदावन वचच्याक तेच जावन ते प्रत्येक जीव कसं नसा देवाला ಒಟ್ಟು एक नमने आता कसं झालं म्हणलं भौतिक जगत आहे कोणाक एक व्हॅल्यू ना या बात हो तो बात त्याच्यावर त्याचे कसं होता आम ते प्रेम ते देवाला वेळ ते प्रेम भाव या तस जाऊन आम्ही देवाल कथा देवाल नाम देवाल श्रवण देवाल गुण देवाल लीले या पर ऐकून आम्ही आमगेल मन सॅच्युरेट आमगेल मन इतलं फुल्ल करका की त्यानं कसं जाता त्या शुद्ध जल तशींची आमगेल अहंकार मुक्त जाता अहंकार मुक्त जललेच कसं जाता तुगेला आत्माचे लाईट कसं नसं आत्माचे कार्य कसं नसं आत्माचे धर्म कसं नसं धर्म म्हळ्यार ते प्रेम देवाल वयर ते ऑटोमॅटिक वयर येता ऑटोमॅटिकली येता you don't have to do anything extra they automatically येता
आम्ही ऑलमोस्ट असंच. सो हे रूप देवाले आध्यात्मिक रूप, ते संबंध, दिस इज इटर्नल. सो भक्ती योगान कृष्ण सांगते की त्याच्यानं पुरे आचार्यानं आम्ही मध्वाचार्य रामानुजाचार्य आणि पुरे जण कं शिकयलं की देवाला नाव घेऊ का, देवाला सेव करू का, तू हंग कसं करत की वैकुंठ वचून तेंच करचे, you will do the same. So it is the same eternal spiritual activity. Hare Krishna.